भगवान भोलेनाथ शंकर कहे, पार्वती, एक कल्प म, है ना, एक कल्प म नारद जी महाराज ह श्राप दे रिहिस हवय, तेकर सेती भगवान के प्रादुर्भाव होइस। इहाँ लीला होथे ते नहीं होथे कका? होथे नहीं लीला? त नारद मुनि ल पहिली नहीं देखाथन गा, हमरो गांव देखाथन हमन। अउ जहाँ तक कि जहाँ जहाँ भी लीला होथे, है ना, नारद मुनि ल ही पहिली देखाथन। काबर? भगवान के एक जन्म के कारण उही हरे। काबर बालकांड जब खोल के पढ़थव ना, तो सात ठन चौपाई ल पढ़थव तो मोला समझ में आ जाथे। काबर जतका जुहर भगवान आकाशवाणी करे हे ना, ततका जुहर भगवान अपन जन्म के कारण ल बताए हे। अरे। है ना? लाइन से बोले हे, पड़ पीड़, पड़ पीड़ बता दे आकाशवाणी के समय, है ना? सब देवता मन नहीं कहे असने सोझियाय रह गे एक जगह का। कोई कहे गौलोक जाबो, कोनो कहे नहीं, अभी तो ज्यादा बेरा हे, अभी क्षीर सागर में होही। एक झन देवता कहे नहीं, बैकुंठ धाम में होही। गौलोक चले, बैकुंठ चले, अब क्षीर सिंधु को जाए हम। जाए हम। कहाँ मिलेंगे श्री हरि, आरत वचन सुनाए हम। भगवान भोलेनाथ शंकर कथे, भगवान ले इहाँ देखबो, उहाँ देखबो, किथा भगवान कहाँ नहीं हे, तेन ल बता। हैं? कहो कहाँ जहाँ प्रभु नहीं। भगवान कोन में नहीं हे, तेन ल बतावा। माने भगवान हा सब जगह हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। अच्छा, एक ठन विशेष बात बतावत हूँ, घरे घर के बैठे हन, भगवान सब में दिखथे। एती चेत करहू सियान मन का, तब समझ में आही, है ना? हाँ, हाँ, मोर दिखत रहिथे, एती चेत करत रहिबे, तुही ल पूछत हूँ मैं, हाँ? भगवान सब जगह हे कि एके जी शंकर भगवान हे, है ना? ठीक हे, ए पीपर पेड़ म घलो भगवान हे, तहू मन बताहू दाई, हवय धन नहीं हे? बर पेड़ म घलो भगवान हे, पथरा के बनाए शिवलिंग ह घलो भगवान हे, दाई ददा ह उहू भगवान हे, सब भगवान हे पूरा, जतका दिखत हे तेन सब। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। चांटी से लेके हाथी तक, केकरा से लेके बेंदरा तक, सब म हमन ल भगवान दिखथे, सब म भगवान विराजमान हे। लेकिन आज तक मैं समझ नहीं पाए हूँ, ये कुकरा अउ बोकरा म भगवान काबर नहीं हे? सियावर रामचंद्र की जय। एक दिन भगवान ला कहूंगा, कस प्रभु, अरे पंर्रा वाला मन कहूँ नहीं रहे त नहीं रहे, तोला अच्छा नहीं लागे, पंर्रा वाला मन मटियाए रहिथे, त देसी वाला मन तो रहि जाते प्रभु। हैं, वो बने चिक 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 करत रहिथे। बहुत सोचे के बात हे, सब म भगवान दिखथे हमला, हैं? लेकिन कुकरा अउ बोकरा भर म बदलाव, भगवान दिखबे नहीं करे। अच्छा, अब ये बोकरा खाने वाला मैं किथंव का, बोकरा ल खा लिही, दांत ल खोदरत खोदरत गोठियाथे। ए, अदरी बोकरा चेमरहा हो गिस कका। चेमरहा हो गिस। बोकरा जान चलेगा, सियावर रामचंद्र की जय। खाने वाले मन गोठियावत निकल जाथे, ते दरी बोकरा नहीं मीठिस कथे, सियावर रामचंद्र की जय। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषद खोल के देख ले, है ना? तुझ में राम, मुझ में राम, ऐसे कहिथन ना, नहीं, सब में राम समाया है। जीव मत मारो बावरे, सब जीव एक समान। समान। है ना? ऐसे कोई जगह नहीं है जिन मेर भगवान हा नहीं है। एक झन सियान हा मोला पूछे, कज्जी, त जब ते कहाथस बोकरा के बलिदान नहीं देना चाहिए, ऐसे कहिके प्रश्न करथे गा मोर करा गा, उतरबे सुने सुने नहीं गोठियाही। त कहिथे, कुकरा अउ बोकरा के बलिदान नहीं देना चाहिए, का चीज के बलिदान देना हे? हैं? अब माता रानी मोला चढ़ाना हे, मोर घर लोग लइका नहीं हे, हैं? त कुछु न कुछु तोला देल लगही, ओकर उपाय बता किहिस, मोर करा सब करा के उपाय हे। ते आन बइठ न भाई मोर करा, मंच ले उतरहूं त बइठ, का चीज के उपाय नहीं मिलही त कहिबे ते हैं। त ओ सियनहा ल ना भोजनालय में बताए मैं हूं, त ओला बलि नहीं चढ़ाबो, बोकरा ला काला चढ़ाबो कहाथे। मैं बतावत हूं त धीर धर, ओला समझाए मैं हूं, लइका काला चाही? तोला चाही ना? हाँ, मोला चाही। त मैं कहें, तोर कहूँ मोटरसाइकिल पुराना हे, त तो एक्सचेंज करबे 2 मिनट के लिए, त पड़ोसी के मोटरसाइकिल एक्सचेंज करके ते शोरूम ले नवा तोर बर लाबे? नहीं, तोरे मोटरसाइकिल ले देबे, ओकर बदला म ते नवा लाबे। तोला लोग लइका चाही, हैं? त बड़े माई के पीला ल काबर ते वो बलिदान देवत हस भैया? सही धन गलत हे? उहू त कखरो पीला हे का? नोहे, उहू त कखरो औलाद हे, उहू त कखरो बेटा हे। हैं? तोला तोर बेटा चाही, त दूसर के बेटा ल तोल बलि दे के कोई हक नहीं हे। त काला देबो? हव, काला देबे? एक आध झन तोर सियनहा उनहा होही ना, 80 ल पार करे हे, तेला ओखर बदला म दे दे शोरूम म, नहीं गा? ओला शोरूम म दे दे, एक्सचेंज करके नवा वाला तहाँ ले ले। सियावर रामचंद्र की जय। सोच सोच गोठ गा। कोनो ला आपत्ति होही त बता। हैं? छेरिया, ओला दुख नहीं लागत हे, वो महतारी नो हे, वो कोख म नहीं राखे का दाई हो, है ना? पिता हा ओखर दर्द ल नहीं जाने, ओखर दर्द ल कोन जानथे? तो महतारी मन जानथे। अउ कोनो पिता कहूँ कहत होही ना, मैं जानता हूँ कहिके, तो जतका जुहर बिहनिया हो ना हरिया धरही, ततके जुहर ना 2 किलो पथरा ल ओखर पेट म बांधहूँ मैं। अउ दिन भर ना ओकर पाछू पाछू किंदरहूँ, त हमल देख लेबे ते। जे 9 महीना कोख म लगे हे ना, वो महतारी जानथे कि बेटा के दर्द का होथे। गौंखरा सियान मन के कहावत हे भैया, ददा करा लात मिलथे अउ दाई करा ले भात। सही धन गलत हे दाई हो? हव, तुमन मोला मत छोड़हा, नहीं तुमन ना। सियावर रामचंद्र की जय। सब जगह माँ हे, धरती घलो माँ हे, ऊपर ह घलो माँ हे। एला धरती माँ कथे, त ओला आसमां कथे। ये जतका झन ये पर माई हाथ कोती बइठे, तेने मन ह माई हे। जाने गा? जतका माई हाथ कोती बइठे, तेने मन माई हे। अब तुमन पूछू, त हमन कोन अन? त हमन सब पीला अन। दाई माई, बेटी माई, बहिनी माई, माई जुड़े हे ना? दाई माई, बेटी माई, है ना, बहिनी माई। अब एती बर छोकरा पीला, बाबू पीला। माँ के ममता, जेन ल हम बलि चढ़ावत हन, उहू तो कखरो बेटा ए। हमन तो मनखे न, हमन बोम फार के रो लेथन, है ना? वो माँ करा पूछ के देख, जेन अपन दर्द ल, अपन दुख ल कोनो ल बताय नहीं सकय, है ना? ध्यान से देखू, कभू कभू कोनो जानवर के आँखी ले आंसू ढरत रथे, है ना? त वो रोथे दाई, अब बस अंतर अतके हे, हमन गोठिया डरथन, अब वो ह गोठियाय नहीं सकय। हमन ला एला समझना हे, काबर हमन मनखे अन, हमन बुद्धिजीवी अन, हैं? जेन दिन ए बात हमन ला समझ में आ जाही ना, हैं? तेन दिन फेर उही दिन हमन सही मनखे बनबो, हैं? सियावर रामचंद्र की जय। दूनों हाथ म ढेरा डोरी आंटत, दूनों खांध म खेलत नाती मन। नाती मन। राम कहौं क अराम करौं, संसो म नाचत हे आँखी मन। सुक्खा कुआं फुटहा डोलची, कइसे के पियास बुताही तोर। बुताही तोर। आजा राम भजन तीर मा, सरबस शीतल हो जाही तोर। भगवान भोलेनाथ शंकर की, भगवान सब जगह हे, हमन ला कहूँ जाए के जरूरत नहीं हे, है ना? तुमन कथव ना, गौलोक चलो बैकुंठ चले, अब क्षीर सिंधु को जाए हम। जाए हम। कहाँ मिलेंगे श्री हरि, यह आरद वचन सुनाए हम। ओ कहिस, हमन ला कहूँ कोनो जाए के जरूरत नहीं हे, इही मेर खड़ा हो लव अउ दूनों हाथ ला जोड़ लव, तेकर बाद वो भगवान के आत्मा से ओकर पुकार करो, वो परमात्मा के, त जेन मेर हे तेने मेर फेर ओला आय ल पड़ही। अउ का आय गा? अब पुकारही जब भगवान आहूँच कहि दिस, सात ठन चौपाई में बताय हे बालकांड में। जनि डरबहु मनि सिद्ध सुरेसा, तुमहि लागि धरिहौं नर बेसा, अंस अंस सहित मनुज अवतारा, लेहौं दिनकर वंश उदारा। कश्यप अदिति महातप कीन्हा, तिनकहु मैं पूरब बर दीन्हा। ते दशरथ कौशल्या रूपा, अवधपुरी प्रगट नर भूपा। तिनके गृह अवतरिहौं जाई, रघुकुल तिलक सो चारों भाई। आखिरी चौपाई में लिखे हे का? तो नारद वचन सत्य सब करिहौं, अउ आदि शक्ति समेत। मिला के देख ले, नहीं? माने भगवान जेन भोलेनाथ शंकर हे, जेन रास्ता बताइस न, तेने में 33 कोटि देवता मन ह फेर पुकार करिस, हैं? आकाशवाणी में भगवान के वाणी सुनिस ना, त सबके मन म धीरज बंधा गे। जइसे पोट भुखाय हे, खंती कोड़ के गा, अउ तरिया कोती ले बुड़त आय हे, त चाय पी गे हे। अब भात ओती भले डबकत हे, त भीतरहिन ध्यान दे करो दाई, जादा भुखाय हे ना, त थोकन भात डबकत हे, अइसे झन कहे करो। काबर जानथस, वो भात ले जादा एती डबकत रहिथे। सियावर रामचंद्र की जय। त कइसे करना हे, ओतका जुहर थारी ल धोरे भीड़ जा करो। सियावर रामचंद्र की जय। काबर जानथस, मैं मांदी उंदी म गे हन, मांदी म पतरी पोरसा जथे नहीं, त आधा भूख भाग जथे कका। काबर पतरी पोरसा गे तब आबे करही, भले 15-20 मिनट ले अगोरत रहिथे। सियावर रामचंद्र की जय। होथे धन नहीं होवय। आकाशवाणी करिस ना, 33 कोटि देवता मन ल अइसे होगे कि अब आधा दर्द पहिलीच ले कट गे। हैं? 33 कोटि देवता मन भगवान कहे, का प्रभु, हैं? तोर महिमा अपरंपार हे, अगम हे तोर महिमा, हैं? अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। ऋषि मुनि ज्ञानी गावत गावत थक गे, बखानंव कइसे महिमा तोर अनंत रे। ऋषि मुनि ज्ञानी गावत गावत थक गे, बखानंव कइसे महिमा तोर अनंत रे। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। विष्णु विधाता शिव भोला धर ध्यान, सारद सारद थक गे वेद अउ पुराण, सारद सारद थक गे वेद अउ पुराण। विष्णु विधाता शिव भोला धर ध्यान, सारद सारद थक गे वेद अउ पुराण, सारद सारद थक गे वेद अउ पुराण। नेत नेत गावय कोनो मरम ला नइ पावय, बखानंव कइसे महिमा तोर अनंत। नेत नेत गावय कोनो मरम ला नइ पावय, बखानंव कइसे महिमा तोर अनंत। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। गिना जाही सागर के रेती मोती, पा जाही युग कतको गावत पोथी, पा जाही युग कतको गावत पोथी। गिना जाही सागर के रेती मोती, पा जाही युग कतको गावत पोथी, पा जाही युग कतको गावत पोथी। धरती के कागज अउ सागर के स्याही मा लिखावय ना मरम तोर अनंत। धरती के कागज अउ सागर के स्याही मा लिखावय ना मरम तोर अनंत। मैं गावं तोर महिमा, मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। हे अगम तोर महिमा, मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। हे अगम तोर महिमा, मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। हे अगम तोर महिमा, मैं गावं कइसे रामा गा अगम तोर। फेर प्रश्न करिस त माता पार्वती सही में 14 ठन प्रश्न करिस होही। सियावर रामचंद्र की जय। जय। त सही माता राम 14 ठन प्रश्न करिस होही, अइसे कि पूछथे कतेक झन। त मैं कहें माता राम मन तो 14 ठन गोठियाबे करथे सियावर रामचंद्र की जय। एक ठन कहाँ गोठियाथे गा? 14 ठन गोठियाथे। एक झन सियान कहे, "ले त प्रूफ करके बता।" मैं कहें, "ओमा काय प्रूफ करे लागही गा?" मैं तरेगा गे हूँ, अतके भर कहि देते हाँ, त ओकर शुरू हो जाही सियावर रामचंद्र की जय। दगा। कहूँ माता राम कहूँ, कहूँ ओकर बेटी आही हाँ, अउ ते अतके भर कहि दे, "कहाँ गे रहे तुमन गा मनीराम?" अइसे कि कही नहीं। "त रेंगत गे रहेन दाई।" "या, त बड़े नोनी त उहें गे हे गा, नइ गे रहे हो गा?" देख, शुरू होवत हे। "बड़े नोनी उहें गे हे, नइ गे रहे हो गा?" "गे रहे हन।" "हाँ, हाँ, ठीक, ठीक।" त बइठ उठ किहिस नहीं, त कस गा बइठ नहीं कही गा, सगा पहुना ल गा, हैं? हमर गौंखरा छत्तीसगढ़ के कतका महत्व हे, एक लोटा पानी, मुंह भर बानी, इही हरे मानवता के निशानी। कोनो ते चलती डहर नहीं, है ना? का सागे दाई अइसे कि पूछबे त खाएच के नेवता दे देथे गा, ये छत्तीसगढ़ गा, हैं? कोनो ल पूछ के देख, का सागे दाई अइसे भर कहिथे, हाँ, हैं? त ओती ला जही, नहाए नइ हे त चार बूंद पानी छींच ले, मटहा मखना ताय एक कौंरा चीख ले। सियावर रामचंद्र की जय। हैं, तेसना म आदमी पूछथे माता राम ह, "नोनी घर गे रहे हो गा?" "हाँ।" "ठीक, ठीक।" बइठ उठ किहिस नहीं, मैं कहेंव, गांव के मइके कुकुर अमोल कथे, हमन तो मनखे अन का, बइठ किसे नहीं कही गा? अच्छा, ये बात अगर कोनो ल विश्वास नहीं होवत होही ना, तो जतके जुहर बहू ह कहूँ फोरन देवत हे, ततके जुहर कहि पर, "गैंतरा कस कुकुर लागथे देह वो," अइसे कहिके, तहाँ देख लेबे तेहा। फोरन उहिती जर जी, पहिली कुकुर ल देखे ल आही वो, सियावर रामचंद्र की जय। त मैं वो माता राम ला उही ल कहांव गा, त कइसे बइठ नहीं कही दाई? हैं? "हाँ, हाँ, ठीक, बइठे उठे हो गा?" "हाँ, बइठे हैं।" "चाय उय बनाइस नहीं?" अब देख कइसे बात बढ़त हे। "चाय उय बनाइस नहीं?" "हाँ, बनाइस हे।" "ठीक, ठीक।" "पिए ह?" त कस गा चाय हमरे बर बनाथे, हमन नहीं पीबो गा। लेकिन वो पूछथे, "हाँ, पिए हन।" "त दूध चाय धन लाल चाय?" देख कइसे बढ़त तेन ला। "लाल चाय दाई, दाई।" "हाँ, गरुवा छोड़ा डे रिहिस होही ना, वो साल के जनमे रिहिस हो।" "हाँ, हाँ, हाँ।" "त खा लो कहिके नहीं किहिस गा?" "किहिस दाई।" "त खाए ह?" "हाँ, खाए हन।" "का साग हे?" "रमकेलिया।" "भुंजिया हे धन अम्मटहा?" फेर अपने कहिथे, "हाँ, कति गायत नहीं लागत, भुंजिया होही ना।" "हाँ, हाँ।" के ठन गोठ होगे, सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। कोनो काहू मगन, त कोनो काहू मगन, कोनो केतु मगन, त कोनो राहु मगन। सियावर रामचंद्र की जय। तो एक जनम के कारण ला नारद जी महाराज के श्राप ला बताइस ना, तब माता पार्वती किहिस, जेन नारद ह 24 घंटा नारायण नारायण कहिके जपत रथे, हैं? 24 घंटा नारद जी का, ओकरो एके ठन काम हे। नारद जी महाराज के पाठ ह ज्यादा लंबा नहीं रहय, बस एती बर ले नहीं, श्रीमन नारायण नारायण कहिथे, एक भांवर किंदरथे, तहाँ एती फेर खुसर जाथे। ओतके तो बूता रहिथे गा, ओकर कोई बूता नहीं रहय। जेन 24 घंटा वो भगवान के नाम ला नारायण नारायण करके जपत रथे, त एक भक्त ह अपन भगवान ला कइसे श्राप दिही, अउ फेर भगवान ह वो श्राप ला अंगीकार कइसे करिस? मोला समझ नहीं आवत महाराज, कारण कवन श्राप मुनि दीन्हा, का अपराध रमापति कीन्हा। जेन 24 घंटा भगवान के नाम ल जपत रहिथे, तेन श्राप काबर दिस होही? श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 श्रीमन नारायण नारायण नारायण। 24 घंटा नारायण नारायण जपत रथे, हैं? भगवान विष्णु अइसे काय अपराध करिस होही, तेकर बदला म श्राप दे दिस, तेकर सेती जनम होइस कि कथे। तो बताइस, पूरा वृतांत ल सुनाए हे, हैं? एक समय बाद नारद जी महाराज ह, है ना, भगवान राम के तप करिस, हैं? अउ तप करिस ना, त भगवान राम के कृपा से कामदेव के ओखर माया ओखर ऊपर नहीं व्यापिस, तेन में ले शुरू करके ना विश्व मोहनी प्रसंग तक के, है ना, पूरा वृतांत ल भगवान भोलेनाथ शंकर माता पार्वती ले बताए हे। अउ बहुत साधारण बात हे, कथा के यथार्थ भाव ए हे, जीवन म कामना उत्पन्न होथे सबले पहिली, है ना? कामना उत्पन्न होथे, कामना के पूर्ति हो जाथे ना, त आदमी ल लोभ हो जाथे, अउ कामना के पूर्ति नहीं होवे त उही मेर क्रोध हो जाथे। सियावर रामचंद्र की जय। अब इही भाव ह नारद जी महाराज के हृदय में उत्पन्न होइस। बिहा करे के मन रिहिस ओखर, है ना? बिहा करे के मन रिहिस हवय, तो भगवान विष्णु करा अपन ओकर रूप ल मांगे रिहिस हे, आपन रूप देव प्रभु मोही, आन भांति नहीं पावो ओही। भगवान विष्णु ह अतके थोकन, है ना, अब ओकर गलती के लिए भाई, तभे सर अतके कन त्रुटि होइस भगवान भोले विष्णु करा, हैं? अउ ये बात ला खुद कोन बोले रिहिस हे? आखिरी म नारदे महाराज कहे रिहिस हे, जेन विधि मोर भलई हो जही, तेने बूता ला करबे, है ना? ठीक, दू ठन बात रिहिस हे। तब भगवान विष्णु जानत रिहिस हे, भगवान विष्णु गृहस्थ आश्रम वाला हे। जेन आदमी गृहस्थ वाला हे ना, तेन ला भगवान के भजन बर बहुत कम समय मिलथे। कहाँ जादा समय मिलथे गा? नहीं मिले। हाँ, अब सियानी उम्र म बेटा बहू मन, नाती नतरा मन हे, तुमन कमावत, हाँ, ते बइठे बइठे सुनत रही। अब जवानी म कोन समय आदमी कथा सुनथे? जेन समय कान ह भैरा जे रहिथे, आँखी ह धुंधरा जे रहिथे। कभू कभू मोला तुहू मन अंदाज लगाहू भाई, जेन समय कान ह बरोबर सुनावत नहीं, तेन मेर कथा ल समझत होही होगा। कथरी ल पतरी सुनत हे, तेन ह काय कथा ल समझही? सियावर रामचंद्र की जय। मन मरे ममता मरे, मरि मरि जाय शरीर। शरीर। आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर, कह गए दास कबीर। कामना उत्पन्न होथे, कामना के पूर्ति हो जाथे त आदमी लोभ हो जाथे। अउ लोभ हो तो साधारण बात हे गा। ये तो रामायण सुन के जात हे, है ना? रद्दा म कहूँ ते 10 रुपया पा गे, त चुपचाप नहीं जावत। आदमी कहूँ 10 रुपया पा गे रद्दा म ना, तो आजू बाजू ल अइसे किंदर किंदर के देखत रहिथे, अउ थोरे गिरे हे। कस गा, कखरो गिरे हे त पा गे, कलेचुप जा। कई झन तो फुतकी टार टार के देखत रहिथे, जना मना पैसा के बरसा होय का। ये लालच हे, एक हुए तो 10 होते, 10 हुए तो 100 की इच्छा है। इच्छा है। 100 में भी संतोष नहीं, सहस्त्र हो तो अच्छा है। नारद जी महाराज ले बिहाव के मन रिहिस, बिहाव करे के, है ना? अब ओकर सुंदर रूप ल मांगे रिहिस हे, भगवान विष्णु गलती कहीं नहीं रिहिस हे, आपन रूप अइसे के किहिस, भगवान विष्णु किहिस, चांटी से लेके हाथी तक, केकरा से लेके बेंदरा तक, सबो मोरे स्वरूप हे। अभी बताए हों ना। अब नारद ह कोन हे? तो नारद ह परम भक्त हे, हैं? अउ भगवान ह कभू भक्त के अनहित नहीं करे। सियावर रामचंद्र की जय। गृहस्थ आश्रम में झमेले झमेला रथे गा, सब जानत हव। दुनिया माया बाजार में संगी सौदा आए हे रंग रंग के। रंग रंग के। चटक मटक कोनो अलवा जलवा, कोनो बुलय बाजार में बन ठन के। दूसरइया संकेत ये हे, जब बिहाव होथे तो आथे तेन ह एके साल पति के कहना मानथे, तहाँ जियत भर पति ल ओखर कहना माने लागथे। सियावर रामचंद्र की जय। होथे धन नहीं होय? एके साल सुंदर, तहाँ जीवन भर बंदर। एला भगवान विष्णु जानत हे, है ना? जइसे तो बताए ना माता राम मन ला, है ना? इंखर हिसाब से रहिबे, इंखर हिसाब से रहिबे ना, इंखर हिसाब से, हाँ, त तोला धूक धूक के भोजन करा देही। अउ इंखर हिसाब से नहीं रहिबे ना, तो जगन्नाथ ल घलो इही मेर बइठे बइठे देखा देही। सियावर रामचंद्र की जय। त गा, सबके कहानी हे, रामचरित मानस त खोल के पढ़ भर ते हे। महाराज दशरथ पानी नहीं मांगे हे। सियावर रामचंद्र की जय। दुनिया में सबके दवा मिल जथे। चांटी चाबही तेकरो दवा हे दाई, चरोटा पान ल रगड़ ले, ठीक हो जथे। बिच्छी मारही तेकरो दवा हे, चिचोल बीजा ल दू फांकी कर, पथरा म घसर, ओ दे बबा जानत हे, इशारा बतावत हे, है ना? जेन मेर मारे तेन मेर चप ले से चपकाबे नहीं तहर, है ना? खींच लेथे पीरा ला, सब, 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 सब तीरथे वो। ठीक हे, सांप चाबही तेखरो दवा हे, अउ ई मन चाब दिही तेखर दवा नइ हे। सियावर रामचंद्र की जय। दतैया चाबथे तेखरो दवा हे गा, हे? अउ दतैया दुए जगह चाबथे, एक तो दे जगह ला, एक तो दे जगह ला, ओकर निशाना फरक नइ खाय। अउ दतैया चाबिस ना त एकदम पक्का इलाज, ओखर बर चरोटा पान खोजे ल नइ लागे। ठीक हे, हाँ, ओती कहूँ दतैया में टप ले चाबिस त देती ल नहीं खोज कइसे, अइसे गठिया ले। ओ सुहाबे नइ करे। सियावर रामचंद्र की जय। नहीं होगे सबके दवा। लेकिन इमन कहूँ चाब दिस तो रामचरित मानस गवाही, महाराज दशरथ पानी नहीं मांगिस। सियावर रामचंद्र की जय। सांप का काटा सोता है, बिच्छी का काटा रोता है, रोता है। और नारी ने जिसे काट लिया प्यारे, रोता है न सोता है, सीधा ऊपर होता है। सियावर रामचंद्र की जय। भगवान विष्णु जानत रिहिस हे, सौंखे सौंख म नारद बिहाव करहूं, अइसे कहिके कहाथे, है ना? एकर बिहाव सक्सेस नहीं होवय, ये अनसक्सेस होही, है ना? अउ थोर बहुत मोर नाम ल लेवत हे ना, तेनो ल भुला जही ओह। त ते देख ले न गा, नवा नवा बिहाव होथे त एक साले 5 बजे ड्यूटी जाना हे नहीं, 4 बजे उठ के भोजन तैयार। ठीक हे, थोकन जल्दी खाना ल बना लेबे तो हव, अउ कपड़ा गंदा वंदा होगे थोड़ा कांच देबे तो हव, वो कांचे भर नहीं, प्रेस करके रख दिही हो, चकाचक। ठीक हे, बिल्कुल एकदम। एके साल ले, तहाँ दूसरइया साल जब शुरू होही ना, तहाँ ओकर शुरू होही। छोटे बहिनी के फलदान होही, अइसे कहिके कहात रहिस, इतवार के जाबो हैं। हव। लुगरा तक ले लेबो का? हव। अउ कान के ले आबे ना, रसवाय बर दे तेन ला। हव। कहाँ जाथस अभी? पान ठेला कोती। ए लइका ल ओती लेग जा। हव। ठंडा के दिन म आगी नइ तापे सकन हम। काय करत हस? आगी तापत हन। हाँ, हाँ। देखबे फोरन जरे मत। हव। सही धन गलत? हैं? सब गृह, ये ल भगवान विष्णु जानत हे, नारद जी महाराज नहीं जानत। नारद जी काय कहय? रंधई पसई बेरा होथे प्रभु, तेखर सेती बर बिहाव करते नहीं, त रांधत पसावत ले एक आध घंटा वो अकतहा अइसे। हैं, अकतहा नहीं, तोला पता नहीं, हमन ला पूछ, मनीराम ला काय होथे तेन ला। सियावर रामचंद्र की जय। भगवान विष्णु जानत रहिस हे, आज एला सुंदर स्वरूप दे दूहूं, तो आज सुंदर बनही, जीवन भर बंदर बन जही। हैं? अउ आज बंदर बना दूं ते जीवन भर बर सुंदर बन जही। माने इंखर हिसाब से हस ना तो बढ़िया हे, ठीक हे। इमन कहूँ खुशी खुशी हे, महतारी मन नहीं, वो तो धूक धूक के भोजन कराही तोला। अब एक ठन कान के कहूँ झुमका ले दे, वो तो तोर आगू आगू फेर ठुमका लगावत रही हो। सियावर रामचंद्र की जय। कई झन ला देखथंव मैं भाई, very very thank you, very very thank you, अइसे कथे। एक दिन माता राम ला पूछ रहे, काबर thank you कहात हे? झुमका ले तेखर सेती, ये बहुत साधारण बात हे। झुमका लाने वाला ला अतका पर thank you कहात हे, हैं? अउ जेन कान म ते झुमका पहिने हे, त वो कान के बनाने वाला के भाई thank you कहे। सियावर रामचंद्र की जय। काने ल नहीं बनाय रहितिस, ए कहूँ डुठवा रहितिस त कति पहिनते। सबले पहिली कान बनाने वाला thank you कही, तेखर बाद वो झुमका लाने वाला thank you कही। सियावर रामचंद्र की जय। है ना? इंखर मूड एकदम कहूँ, माइंड एकदम फ्रेश हे, है ना? हाँ, त तोला वो डबरी ल ना तोर बर पानी ला दिही नहाए बर। अउ कहूँ माइंड कहूँ फ्रेश नहीं, नहीं, त वो हौला मेर बइठे रही नहीं, तब वो डूम के पी ले कहि दिही। सियावर रामचंद्र की जय। हाँ, अउ अपन कहूँ इंखर मूड फ्रेश हे, त कई बार स्थिति देखे ल मिलथे, मुड़ म गंज ल बोहे छे। अच्छा, गंज ल कोन कोन जानथव? महतारी मन तो जानत हो गंज। पहिली चलय गंज का पीतल के, है ना, पीतल के गंज। अब वो हा पानी भर के आवत हे, रद्दा म मइके के सगा मिल के तुही मेर खड़े खड़े गोठियावत हे। मुड़ म गंज ल बोहे छे, एक हाथ म लइका ल पाए छे, एक हाथ म बाल्टी ल धरे छे, गोठियाते हे। आ त गोठियाए म दोष नहीं हे दाई, गोठियावत हे त गंज ल उतार दे, लइका है ना, बाल्टी ल मढ़ा दे, लइका ल ढील दे, तहाँ ससन भर गोठिया, तोला कोन मना करे हे? हैं? मैं देखथंव त कहि देथंव ओला। हाँ, गंज ल बोहे बोहे गंज बेर होगे, हैं? गंज ल बोहे बोहे गंज बेर होगे, थोकन उतार देते त का होतिस? का होतिस? अउ ढेंटका सुद्धा भांटा रांधे, निमार देते त का होतिस? सही धन गलत हे? पति देवता कहाथे, बूता जाए बर बेरा होवत हे, भूख म कलप कलप के लइका रोवत हे, ठीक हे? त घर अंगना गोबर कचरा थोकन आघू ल चतवार देतेस त का होतिस? का होतिस? अउ ढेंटका सुद्धा भांटा रांधे थोकन निमार देते त का होतिस? एक दिन लउहा लउहा म दाई परियारे नहीं रहे कनकी ल, सीधा पिसवा दी, जानही थोरे अइसे कहिके। अब घर म रहे सियनहा ह, अब ओकर आगू के दांत पूरा खाली, ओकर मुंह देखते दुरिहा ल त पठेरा दिखा। अइसे? हाँ, ए, दे मा, दे मा, ए, दे मा, दे मा, अपन निपटावे पातर पनियर। अउ रोटी ल मनईच ना तो सियनहे ल पहिली दे दीच, है ना? अउ एती दबईच नहीं त हाँ, अउ एती जनईस होही गोटी गा। हाँ, गोटी जनईच नहीं, अइसे होगे ओकर मुंह। त वो कहा अपन बहू ला, कस बेटी, रोटी म गोटी जनावत हो बसंती? रोटी म गोटी जनावत हे, एक पानी पलियार देते त का होतिस? का होतिस? अउ ढेटका सुद्धा भांटा रांधे थोकन निमार देते त का होतिस? जादा कहूँ टेंशन म रथे, ठीक हे, त जादा टेंशन म हे नहीं, त फेर इकर तीर म नहीं जाना चाहिए, है ना? एकर संकेत बतावं, जेन दिन कड़ाही अउ कलछुल के लड़ई होइस ना, त समझ म आ जाथे वो, जाने गा? जादा टेंशन कहूँ होगे ना, त एकदम जादा कहूँ दिमाग खराब हे नहीं, त कस काम करथे। खेलत लइका ल थपरा मार दिस, हरदी मिर्चा ल कोटना म डाल दिस, माई घर ल खरहरा म बहा दिस, बरत आगी म पानी डाल दिस, जा। अब ते का करबे? एला जानत कोन हे? तो एला भगवान विष्णु जानत हे। काबर? गृहस्थ आश्रम म ये सब समस्या ह आथे, जाने गा? अउ गृहस्थ आश्रम ह तो कइसना हे? गृहस्थ आश्रम के बाद आदमी हे ना, मनखे मनखे नहीं रहे। सही धन गलत हे? मनखे कोन हरे? दू ठन गोड़ के मनखे दाई, दुए ठन गोड़ हे ना, ठीक हे? दू गोड़ के मनखे, चार गोड़ के जानवर, ठीक हे? अउ छह गोड़ के मेकरा, आठ गोड़ के केकरा, ए सब्बो मनखे च हरे। सियावर रामचंद्र की जय। जब तक बिहाव नहीं होय तब तक के ठन गोड़ हे? दुए गोड़ हे, हवय धन नहीं हे। बिहाव नहीं होय तब तक के दू गोड़, अब बिहाव होइस त चार गोड़ होगे, होगे धन नहीं? अब ते रामायण में बला के देख ओला। हाँ, त वो डायरेक्ट नहीं निकले वो ह। धाय अंगना धाय परछी, धाय अंगना धाय परछी। ठीक हे, अउ चार गोड़ माने जानवर के रहिथे, अउ जानवर के का काम हे? दिन भर कमा अउ घर म आके कोटना म सुसवा बोर के खा। सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, जानवर के अतकीच बूता, ओकर काहीं बूता नहीं रहे। भगवान कृपा से एकाक झन गोदी म कहूँ एकाक झन लइका दे दिस, अब के ठन गोड़ होगे? छह गोड़ होगे। छह गोड़ काकर रथे? तो मेकरा के। अब इही में ले पुरिया पुराय के शुरू होगे। हाँ, रथिया कन बइठथे त गोठियाथे, "एला अंग्रेजी मीडियम में पढ़ातेन का जी एला?" नोनी के दाई कहाथे, "अंग्रेजी मीडियम में पढ़ातेन का?" ओखर ददा कहाथे, "वो खर्चा ल कहाँ पुरहूँ, वो मोर वो नहीं, जोगी वाला थारी छाप ह, स्टील थारी जिंदाबाद," अइसे। हाँ, अब ओकर माथा चढ़ गे ओतके माता राम के। ते नी सकत ना पढ़ाए बर, त ओकर ममा मन पढ़ाही। होगे, पुरिया पुराय के शुरू। कस गा, वो पैदा करे हे ते नहीं पढ़ाए सकही, लेकिन आदमी कहि देथे, ते नहीं पढ़ाए सकबे ना, त ओकर ममा मन पढ़ाही कथे। सियावर रामचंद्र की जय। हैं, अउ सरकार के नियम के कहूँ पालन कर दे, हम दो अउ हमारे दो। अब के ठन गोड़ होगे? आठ गोड़ होगे ना, आठ गोड़ के केकरा, केकरा। अउ केकरा दुनों कोती रेंगथे, है ना? एती ले अइसे कहूँ कर देबे न, तुर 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 एती रेंग देथे, एती ले करबे तेती रेंग देथे। ठीक हे, अब रेंगे के शुरू त हम, ठीक, दू गोड़ के मनखे, चार गोड़ के जानवर अउ छह गोड़ के मेकरा, आठ गोड़ के केकरा, सबो मनखे हरे। अब छोटे बेटा गारी दिस त बड़े बेटा कोती शुरू होगे धन नहीं? हाँ, छोटे बेटा गारी दिस त बड़े बेटा कोती, अउ बड़े बेटा गारी दिस त छोटे बेटा कोती, अउ दुनों दुनों कहूँ गारी दे दिस त हाँ गोरखनाथ कोती। सियावर रामचंद्र की जय। ले तो बताते हैं, कर्म किए जा फल की इच्छा मत करना इंसान, और जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। भगवान। ये है गीता का ज्ञान। ज्ञान। अगर जीवन में हमर अइसे कोई घटना घटथे ते हमर कर्म के फल हे। हैं? अगर तोर करम म जेन पानी दे के लिखा हे ना, तेने तोल पानी दिही। नहीं त रामचरित मानस गवाही हे, चार चार झन बेटा महाराज दशरथ के रिहिस हे। महाराज दशरथ जेन धर्म के धुरा ल धारण करने वाला हे, लिखा हे रामायण म, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी हृदय सारंग पानी, भगवान विष्णु के सारंग धनुष के धारण करने वाला महाराज दशरथ हे। जतका समय ओकर प्राण छूटिस दाई हो, दू झन बेटा मन ममा गांव म रिहिस हे अउ दू झन बेटा मन जंगल म रिहिस हे। हैं? जब भगवान ब्रह्म ह इहां बेटा बन के आके पानी नहीं दे सकिस, त तोर हमर बेटा ह, ओकर आसरा मत कर। काबर आज के लइका का हे, बिन कारण के मेछा मुड़ाए, मुड़ मुड़ा मुंडा होगे। ये जेन मेछा हे ना, ये मेछा ह बाप के निशानी हे, है ना? ठीक हे, अइसे करके आदमी टेथे, ये बाप के निशानी हे। आज तो समझ में नहीं आवे, काखर बाप ह जियत हे, काखर ह नहीं, है ना? बिन कारण के मेछा मुड़ाए, मुड़ मुड़ा मुंडा होगे। मुंडा होगे। जिही लइका सिधवा जाने, तिही गांव गुंडा होगे। सियावर रामचंद्र की जय। तो ये सब हमर करनी के फल ए भैया, अपन करनी आप के अउ महतारी के ना बाप के। पाप करबे नरक भुगतबे, सुन पुन करबे सुख पाबे। सुख पाबे। पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। सुख पाबे। अउ मन किंकर ते बम्हरी बोके, आमा कहाँ ले पाबे। सियावर रामचंद्र की जय। उही लिखे हे गा का? करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती झांपे म खुलही तो। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती झांपे म खुलही तो। जेमा का का भराय गा, कतका सेंकाय खराय गा, जेमा का का भराय गा, कतका सेंकाय खराय गा, नानमुन तो तोर। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन भरती झांपे म खुलही तो। बनाए बहाना तैं रंग रंग के गा, खाना गाना कई रंग रंग के ना, लागत कई ठन अनपचन ढंग के ना। बनाए बहाना तैं रंग रंग के गा, खाना दाना कई रंग रंग के ना, अनपचन ढंग के ना। समझ नइ आए का गोठियाथस, बिन रंग ढंग के ना। छोड़ दे संग ला दुर्जन मन के ना, कर खा कर खा रह ले धन के ना। ककरो दुख ला नइ बांटे ना, सब दिन घूम घूम के काटे ना। ककरो दुख ला नइ बांटे गा, सब दिन घूम घूम के काटे गा। काम के काम जो करे जइसे करनी झांपे म झुलही तो, कते कन हे भरती झांपे म खुलही तो। ले हस उधारी ते खरबाड़ी, नापे ल परही गा, आनी बानी झांके ल परही गा, धरती ऊपर खापे ल परही गा। ले हस उधारी ते खरबाड़ी, नापे ल परही गा, आनी बानी झांपे ल परही गा, तरी ऊपर खापे ल परही गा। आही जमराजा लेके बाजा, नाचे ल परही गा, खांचे खांचा नाचे ल परही गा, खांचे खांचा नाचे ल परही गा। सरू सरू मन ल डांटे गा, सब दिन छांटे ऊपर छांटे गा। सरू सरू मन ल डांटे गा, सब दिन छांटे ऊपर छांटे गा। हो जाही छटनी तो, करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती झांपे म खुलही तो। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती आँखी म झुलही तो। करे जइसे करनी आँखी म झुलही तो। जय रामचंद्र की जय। एकरे नाम से गृहस्थ आश्रम के सब बात ल जानत रहिस हे। माया नगरी के निर्माण करिस, विश्व मोहनी के स्वयंवर रख दिस, है ना? अउ भगवान मायापति के माया म फेर नारद जी महाराज ह फंस गे। अउ जतका दिखत न सब उही भगवान के माया हे। अउ कोन ह माया हे? तैं मैं मोर, मोर तैं माया। ये सब ह माया हे। नारद जी महाराज समझ नहीं पाइस, है ना? अउ बेंदरा बनइस ना, तेने ह ओकर अलहन के कारण होगे। सियावर रामचंद्र की जय। है ना? स्वयंवर म किंदरिस गा। अउ का हे, कभू कभू ऐना नहीं देखे रहिबे त अपन आप तो सब ल लगथे गा। मैं तो स्मार्टे छौं, नहीं लगही गा अपन आप ह। हाँ, ठीक हे भैया, बढ़िया दिखत हे, धन नहीं। माता राम मन ल देख ले, बिचारी मन कितना मेहनत करथे। एक ठन टिकली ला चटकावत चटकावत कई झन 10-15 मिनट में हो जाथे। कई झन तो ऐसे ऐसे घसरत घसरत अतेक बन घसकथे नहीं। एको बीच में हमर घर कही देथव तक ओकर डंपलासत खसक जही वो। हैं? अतेक बन घसरत हे, निशाना लगा ले, ऐसे चुट ले चटका ले, त नहीं, एक चीज चटका के बाद ऐसे घसरत रहिथे, त डंपलास वाला त आएगा, वो खसक जही वो। ठीक हे, नारद जी महाराज ना ऐना देखिस, ना कहीं नहीं, बुक बुक जावे, है ना? वैसे नारद मोह के प्रसंगे हे, वो 3 घंटा के, तब बोल दे कतके जोर हो गए रे। बेरा पता नहीं चले, है ना? 7:30 बजे बैठे हैं, 9:30 हो गए हैं। ठीक हे, अभी अब एक ठन प्रसंग ल पूरा करे त लागही हो, जाही जनम तक के। जतका जोर ले बैठे रही त तुमन उठ के टरे त हमर मन की छुट्टी। सियावर रामचंद्र की जय। करेक्ट 2 घंटा हो गए हैं, है ना? कथा 2 घंटा हो गए करेक्ट। सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, त नारद जी महाराज ह ऐना देखिस न कहीं नहीं, भगवान विष्णु बना हे, कहिके चल दिस गा, आगू आगू में जावे, है ना? तो कामदेव जीत डरे कहिके तीन लोक 14 भुवन में किंदरे रहिस, भगवान भोलेनाथ शंकर के पास में घलो गे रहिस हवय, हैं? तो भगवान भोलेनाथ शंकर कहे रहिस हे, ये बात ल मोर करा कहे, त कहे भगवान विष्णु करा झन कहिबे। लेकिन ओला तो घमंड रहिस ना, है ना? ज्ञान अउ साधन के बीच में कहूँ अहंकार आथे, तो निश्चित बात हे, तहाँ ओकर बेड़ा पार हो जाथे। सियावर रामचंद्र की जय। त जतका जोर भगवान भोलेनाथ शंकर के कहने नहीं मानिस, ततके जोर के दोई रुद्र गण मन ओकर पाछू में पिछियाय रहिस हे। हैं? काबर? भगवान भोलेनाथ शंकर कोन हे? तो सियान मन कथे, देव म महादेव, बाकी सब पखरा। पखरा। अउ भोजन म दार भात, बाकी सब कचरा। कचरा। है ना? ते शंकर भगवान के कहना नहीं मानत हे ना, उही कोन हे गा? उही तो महामृत्युंजय, काल के महाकाल हे अउ महाकाल के विकराल हे, है ना? श्री शिवाय नमस्तुभ्यम। ये मंत्र भी पूरा फेमस मंत्र हे। ठीक हे, माथा पीराथे त इही जप ले। ठीक हे, माथा पीरावत त इही जप ले, पेट पीरावत तब इही जप ले। एला कैप्सूल समझ ले, एला टॉनिक समझ ले, एला, है ना, सूजी पानी सब हे। सियावर रामचंद्र की जय। माने देव म महादेव, बाकी सब पखरा, पखरा। भोजन म दार भात, बाकी सब कचरा। कचरा। भोलेनाथ के कहना नहीं मानत हे कि दू झन रुद्रगण मन ह ओकर पिछियाय रहिस हे। अउ विश्व मोहिनी के जब स्वयंवर चलत रहिस ना, तो उही दूनों झन मन ओला ऐना देखाय रहिस। सियावर रामचंद्र की जय। लिखाय प्रसंग म ओकर भेद ला कोन जानत रहिस हे? तो तहाँ रहेव दोई रुद्रगण, ते सब जानेव भेव। उही मन ऐना देखा दिस। ठीक हे, अब ऐना देखाने वाले मन के कहीं दोष हे का? नहीं हे ना? ठीक हे, गलती काकर हे, है ना? हाँ, ऐना के दोष नहीं हे। काबर? ऐना ह सही चीज ला देखाथे, जाने गा? अउ ऐना म का दिखथे? त जेन चीज हमन हावन तेन ह दिखथे। सियावर रामचंद्र की जय। दू झन रुद्रगण मन कहि दिस, दिखे बर तो बढ़िया दिखत हे जी, लेकिन थोकन ऐना वैना देख लेते नहीं जी, सजे हे त। अतकेच भर किहिस हे। ठीक हे, एक कल्प के रावण उहू मन हरे। सियावर रामचंद्र की जय। नारद जी महाराज उहू मन ला श्राप दे दिस गा। मोला भारी शोक लगे, बेचारा मन कुछ नहीं करे रहिस हे। नहीं लागी शोक गा? फोकट के फोकट कोनो ल तें शराप उराप दे देबे त, है ना? सियावर रामचंद्र की जय। है ना? अब ओकर टेंशन काकर बर होइस जानथस? भगवान विष्णु बर। ऐना म देखिस त बाप रे, ऐना ल पटक दिस ह। मैं सुंदर रूप मांगे रहेंव, बेंदरा बना दिस। कोन मेर भगवान विष्णु ल भेंटव ना, तब ओकर मजा ल बतावंव कहे गा। सियावर रामचंद्र जय। अब खर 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 रेंगबे करिस खरहत्था। कति गे हे कहिके पूछिस, तो बताइस कति बर गे हे। तो खरहत्था जब रेंगिस ना, तो रद्दा म भगवान विष्णु जंगले म पागे। सियावर रामचंद्र की जय। अब शुरू तहाँ कका ओतके जुहर ले ओखर। भगवान विष्णु ल भेंटिस त किहिस, "रुक, अच्छा खरहत्था रेंगत हस गंगू, हैं? नारद चले खरखर खरखर, ऊंट चले फरफर फरफर।" रद्दा म भगवान विष्णु ल भेंटिस तब कहा, "वाह विष्णु, ते अच्छा काम करे, हैं? नाम तोर होवय, ते हमला बदनाम करे। बदनाम करे। ते ह स्वार्थी हस, कपटी हस, सबर दिन के रेकना हस। रेकना हस। अब पर के सुख सहावय नहीं, अइसन तो अनदेखना हस। हैं, बिहाव करे के जुगाड़ मैं जमा रहे हंव, बिस्मोहनी ल धर के ते रेंगत हस। बिहाव काकर होना रहिस एकर संग? तोर रूप ल मांगे रहे हंव, ते एकरे संग भौरियाहूं कि मैं ह हिसाब किताब मढ़ाए रहे हंव।" दू पइत हस्तरेखा देखे नारद जी महाराज। कब? एक बार माता पार्वती के, है ना, अउ एक पइत विश्वमोहिनी के, जाने गा? त हस्तरेखा ल नहीं, हस्तरेखा ल देखिस नहीं, त हस्तरेखा म ओखर लिखाय रहय बहुत, एकर विश्लेषण बहुत कम जगह होथे। सियावर रामचंद्र की जय। है ना? का लिखाय रहिस ओमा कका? "जो एही बरई अमर सोई होई।" नारद जी महाराज पढ़िस त उल्टा पढ़ डरिस ओखर अर्थ ल, अल्प विराम ल घुंचा के पढ़े हो। ओ ये समझिस, जेन ह एकर संग बिहाव करही, तेन ह अमर हो जही। अइसे हो गे ओखर अर्थ ह। अब ओसने नहीं रहिस हे। जइसे रोको, मत जाने दो, सब झन का कहत हे, रोके ल कहत धन नहीं कहत हे, रोको, मत जाने दो, माने ओला रोक, मत जान दे। अब ए अल्प विराम ला मत में लेके लगा देथंव, रोको मत, जाने दो। सादा वर्दी वाला रहिथे नहीं, तेन मन ह, रोको मत, जाने दो, 100 रुपये दे डरे हे। सियावर रामचंद्र की जय। नहीं का? हवे में ले कहूँ बुलक देथे नहीं डंडा म, रोको, रोको, मत जाने दो। ठीक है, अब एती खसका देथे कहूँ नहीं, अइसे ले ले साहब, ले, अइसे करबे। रोको मत, जाने दो। हो गे। अतकेच अंतर रहिस कका ओमा। जो एही बरई अमर सोई होई। एकर अर्थ ये रहिस हे, जेन ह अमर होही, तेखर संग एखर बिहाव ह होही। नारद जी महाराज ले भोरहा होगे, जेन एखर संग बिहाव करही, तेन ह अमर हो जही। सियावर रामचंद्र की जय। अतकेच अंतर रहिस हे, हैं? तो नारद चले खर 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 खर, ऊंट चले फर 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 फर, रद्दा म भगवान विष्णु ल भेंटिस तब किहिस, "वाह विष्णु, ते अच्छा काम करे, अच्छा काम करे। नाम तोर होवय ते हमला बदनाम करे। बदनाम करे। ते स्वार्थी हस, कपटी हस, सबर दिन के रेकना हस, रेकना पर के सुख सहावय नहीं, त अइसन तो अनदेखना हस।" देखना हस। सतजुग के बात ल निकाले रहे गा, देवता दानव मिलके मथिन जेन दिन सागर के पानी ला, पानी ला। बासुकीनाथ के डोरी अउ मंदराचल के मथानी म। निकलिस उहां रतन जदुआ तब देखेन तोर सियानी ला। दानव मन ला दारू शिव शंकर ला जहर दे। जहर दे। छांट छांट के नोकते नोकते खसखस ले धर ले। धर ले। वह कौआ रहे भगवान विष्णु चुप कनघटेल लगाए हे। मुड़ी गड़ियाए हे। हैं? दानव मन ला दारू दे के राहु बपरा ल मार दे। मार दे। भोला ल भुलवा दे, सियानी ल बघार दे। बघार दे। सही को धोती चीर के चंद्र बना दे। हैं? तोर आगे पीछे ऊपर नीचे कोनो बोलने वाला नहीं, कोनो ठोलने वाला नहीं, तेकर सेती दूसर ठगे मजा आथे। मजा आथे। सब लिखाय हे भाई, बोलत हे तेन ह। परम स्वतंत्र न सिर पर कोई। है ना? हमर असन सरू सरू मन सजा पाथे। हैं? सही को धोती चीर के चंद्र बना दे, देवर्षि नारद ले बेंदरा बना दे। बेंदरा बना दे। बेंदरा के बिहाव होवत सुने धन देखे हस? हैं? बेंदरा के बिहाव होवत सुने धन देखे हस? दाने दाने खाक फोकला ल मोट डर फेंके हस। मोट डर फेंके। एक आंसू रोवाय हे विष्णु, चार आंसू रोबे। रोबे। अउ उही दिन आही सुरता जेन दिन नारी ल बन म खोबे। खोबे। कितना बड़े बात बोल दीजिए। हैं? भगवान विष्णु हो गे अइसे कि जात रहे गा, नारद कथे, "रुक, कभी बांचे हे। बमरी बोहे त कांटा पाबे।" कांटा पाबे। त कइसे कलिंदर फर जाही? बमरी बोहे त कांटे पाबे। सहज बात हे गा। नारद जी कहे गा, "बमरी बोहे त कांटा पाबे," त ओला मैं कहिथंव, "बमरी बोबे त कांटा पाबे, बारी बोबे त भांटा पाबे, ठीक हे, अमली बोबे त लाटा खाबे, गन्ना बोबे त चांटा पाबे, गहूं बोबे त आटा पाबे, बारी बोबे त भांटा पाबे, बरोबर बरोबर जुल मिल के काम करबे त बरोबर बरोबर बांटा पाबे। बांटा पाबे। अउ टोपी चश्मा लगा के टेस मारबे, चुकता एक दिन घाटा खाबे।" सियान मन साफ कहि दे हे गा, मेहनत करे धोती वाला अउ खर्चा करे टोपी वाला। सियावर रामचंद्र की जय। नारद जी कहे गा, "बमरी के बोहे त कांटा पाबे, नफा के भोरहा म घाटा खाबे, घाटा खाबे। अउ ठगत ठगत ठगाबे, अउ करम दंड ल पाबे, पाबे। अउ मनखे कोनो संग नइ देवय, बेंदरे मन ल पाबे।" पाबे। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।